का हो मोदी भैया ई का मर्दवा नहीं तेरे गोबर पाथत बाटा हाय भौजी काहे बदे बाटी मर्दवा तोहरा से गोबर पथवात बाटी ठीक नहीं करत बाटी। अरे भैया का करी काम धंधा बात करही के न पड़ी हमार काम धंधा के करी हम ना करब तो बतावा तनी। का हो बाबू तू तो बड़ा घर उजारन लागत बाटा हो हमरा दुनिया के काहे भड़कावत बाटा ई काम ना करिहा तो के करी बतावा घरे में केहू नहीं बात इहे न करिहा। अरे पतोहिया जाए दे चुपचाप रहो काम धंधा अपन सोने कराए के कहे दाई अपने काम धंधा घरे के एको नहीं करेला खाली बेहौड़िया में ही घूमेला बस दारू शराब पी और कुछ नहीं करी। हाँ तो घर बिगाड़न बाबू जी ऐसा नहीं आदमी होना अपने काम धंधा ना करे ना तो सोचे ना दूसरा के ना करे दे। अरे भौजी तू कहे गलत हमरा के समझत बाटू हो ये बतावा तो के लियाल बाटे शादी करके तो तू ना करबू तो ई करिए ई पहले बतावा काम धंधा घरे का तू ना करबू ई कमाइया कि तो के गोबर पथे घर में बैठ के। हाँ बाबू तो हर बतिया तो सही है लेकिन का करबा अकेला बाटे कुल काम धंधा करे में बड़ा टाइम हो जाला ना ऐसे कनी आज गोबरा पथवा देता तो ठीक रहला साथी। हाँ तो ऐसा ना मेहर बसुआ होला ना जानत बाटू का। अरे बाबू मेहर बसुआ तो अपने मेहरारू का सवई होला ऐसा बात नहीं बा। अरे हे रउला एकदम लड़बक बाटे कारे तू जो तो यहाँ से अपने घरे रहने के काम धंधा करे दे। अरे मर्दवा बुढ़ऊ हम लोग से बतिया तो के काहे दिक्कत होता।